देख के आत रहय गा, सब झन रेम लगे हे रोड। अब ओती ले आइस पी खा के, एक झन ल चपक दिस। अउ चौकी तान हॉस्पिटल लेगे, एला तोहनी, तोर आँखी नहीं दिखत हे, लइका रेंगत हे, चपक दे। उहाँ ले ओहा गाड़ी फेर चालू करिस, भागत अइसे उहाँ रिवर्स आके अउ रौंद दिस कई झन। कहीं नहीं होइस, ओकर पैसा दे दिस कहाँ? जीव चल दिस जवइया के। तो ये भाव हे आज का। त गा, अभी अंडा में 1500 बार मर्डर हो गए। ये दू चार दिन की घटना हे, अउ वही कर रहे हैं ना मन कब्दी में। त गा, 1500 बार पुलिस वाला मन आइन, समझौता करिन, अउ ओतका जुवार बने होगे, शान शान होय, तहन लगा करिन। अउ तीन झन होगे, ओमन एक झन ठेस दिन गा मरी गे गा। अब 1500 बार देख, आजकल आदमी का कर दिही तेकर कोई ठिकाना नहीं। तो विवाद में उत्पन्न मत करो, कोन जगह विवाद होथे ना, ओकर ले भैया, तिही बड़े तोर पाँव परत हन, कहू चल, सत्य ह सत्य रही अउ असत्य ह असत्य रही। ओला सब जान डारही ना, कते गलत हे तेला। अब तहू भिड़ गे ना, तो समझ के ओकर सत्य असत्य के महत्व नहीं हे। ओकर झगड़ा तैयार हो गे, हाँ, अउ जेकर बल तेकरे महत्व बढ़ जाही दादा, भाई घाटा तोरेच होही का। आजकल काकरो कुछ नहीं होय, ना कानून कहीं करे, ना कुछ नहीं करे, पैसा हे तेकर सब मर्डर करके आदमी छूट जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जान सुन के नहीं। हाँ, बड़े घर के लइका हे, हमर गरियाबंद के बात हे नहीं। दिखाओ, काकरो से उलझाओ मत। भगवान हे ना, जरासंध आक्रमण करी तो भगवान कहते, हाँ, ये मथुरा में नहीं रहा मैं, ऐसे जगह नगरी बनाहूँ जिहाँ कोनो आक्रमण झन करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बीच समुद्र में चल दी, अउ समुद्र में की तक कोन ला महल बनाए बर बनाओ दादा, कैसे? हाँ, तब कहे लगे, कतेल महल बनवाबो भैया? ऐसे कि बलभद्र कथे, ये मिश्रु लोक के नहीं बना, मृत्यु लोक के ला। काबर? वो तो धागा लमाई, वो गोली छुले में रोजी जीत देथे ते। एक दिन तो करना पइच हो गई, त कैसे? अउ समुद्र में बनाना हे, त ऐसे मिस्त्री बला, हाँ, जेला लेबर झन लागे, न गारा झन लागे, न सीमेंट झन लागे, ओला हम ठेका देती, वो एके झन बनाए। हमला का मतलब? हमला टेंशन झन रहा। कैसे? ठेका जरूर लेथे मिस्त्री हा, लेकिन सब टेंशन ला ते पालबे। काय ठेका ले बता ते? केवल इसे जोड़बे ते का? ठेका लेथा त हर चीज के तोर जिम्मेदारी होना चाहिए का? कतका मटेरियल लेथे, सब ला लान अउ सबके हिसाब। नहीं भाई, सामान तोरे। इमे ये होई तोरे। अब बिगड़ गे ते टोरबे, तेकरो घाटा तोरे, ओकर होही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऐसे ठेकेदार ला बला, ऐ नहीं जे रातों रात महल खड़े कर दे। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो देव लोग के देव शिल्पी विश्वकर्मा ला बलाए ला। का का? अजी विश्वकर्मा देव ला, विश्वकर्मा देव ला, अउ तोरा चले, तोरा चले आना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विश्वकर्मा प्रकट हो गे, अब प्रकट होय तो परमात्मा ल प्रणाम करे लगे, प्रणाम देव। हाँ, काबर याद करे हो कहिस ना? अब देखा, देखा तो हे जी, समुद्र हे, अब यहाँ महल बनाना हे आप ला। ऐसे कि तो ब्रह्मांड के नायक हे, परमात्मा हे, सब ला तू ही दे दे। अब ये महल बनाए ल कहाथे, का के बनाओ दादा? ईंटा बनाओ धुन पथरा के, ईंटा बनाओ धुन पथरा के, ईंटा बनाओ धुन चूना के, ईंटा बनाओ धुन चूना के, सोना सोना के महल बना दो, सुंदर भवन बना दो ना, अरे सुंदर भवन बना दो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ईंटा बनाओ धुन पथरा के, त का भवन बनाओ? सोने सोन के भवन। त हाथ में से करी दादा, एक, दो, तीन, 50 डुमरी कही, कैसे? हाँ, देवता मन ऐसे करथे, तिहां फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर अंजोर में नहीं दिखत हे। त सोन के भवन बन के लक, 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 लक। त जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सोने सोन के घर बनही तेकर नानमुन महत्व हे गा। अतकी बड़ सोन रथे तेकर बर तो किली बिली हो जाथे। नानचन सोन हे तेमे माता मन के मुंह ढांके के स्टाइल बदल जाथे। आन दिन ऐसे मुंह ढांकही ऐसे, अउ नावा खिनवा पहिरही ते दिन ऐसे करथे ऐसे। हमर गांव में इहां नहीं कहूं दाई हो, इहां तो हम पहिली आन, का जाना। फेर ऐसे तोपा जाही, फेर ऐसे करही। तेला देखही दाई कहे। त अभी सब ना, है नी, देवारी बर सब लेवा हे, करजा होय थोड़ी होय, तमाशा झन कर। ता सब धनतेरस में छपा हे, मैं बता देत हँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा, लेबे नहीं कथे। हर तिहार बर, पहिली के नारी अउ अब के माता मन में अब्बड़ अंतर हे। पहिली के नारी मन शरणागति रिहिस, गए शरण प्रभु राखिहैं, अउ सब अपराध बिसार। शरणागति जो मिल गे तिही जीवन बिताए। अउ अब फरमाइश में जियत, ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे, गोड़ बर बने बने लुगरा लेबे, तब तो रबो तोर बर। अभी तो उसने हर हफ्ता शॉपिंग, हर तिहार बर लुगरा। पहिली एक ठन लुगरा में समय बिताए गा, आधा ल सुखोए, आधा ल पहिरे, हमर जानती बात हे भाई। तरिया में जाते नहीं, डोकरी ढाकरी मन आधा ल सुखोए रहय, आधा ल पहिरे रहय, खड़े रहय। कइसे करत हस ओ? कथे, सुखसी सुखोत हों, कहे। ओ कपड़ा सुखाय त ओला लपटे, अउ एला कांचे, एला सुखो। अइसे चिरा जाय त कहे, कपड़ा चिरा गे। अब ले ना दई, बजार के दिन लेबो। देख, एक ठन कपड़ा में जीवन बिताए, अभी ओ डोकरी मन कर संदूक नहीं धरत लुगरा के मारे। बहू बेटी के बातें छोड़ दे, सोफा सेट ह उगलत। ता, सब चीज ला फरमाइश रहे मन पूरा करत हे, लेवइया ल का? ता महल बना दिस गा सोने सोन के भवन, खुश होके कन्हैया, बलभद्र भैया के मन आनंद हे कन्हैया, अरे अतका सुंदर भवन। कथे भैया, देवलोक में नहीं हे तइसने भवन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एकर नाम का नाम रखबो? कथे एकर नाम द्वारकापुरी रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बलभद्र, है नी, माता रुक्मणी सुंदर, सब राज करत हे उहाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बिताए लगे, उही समय देवलोक में सब देवता मन नृत्य करत हे, अप्सरा, देवलोक के अप्सरा, उर्वशी, रंभा, मेनका, अर्पणा, ये देवलोक के डांसर। कामदेव के जोकड़ हे, नति हे, नचनिया, चित्ररथ पेटी मास्टर अउ ढोलक तबला वाला, हा, हा, हू, हू, ये दे। दू झन उहाँ नृत्य नाचा पार्टी रोज नाचा होथे अगर, हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन नृत्य देखत हे, मोंजरा देत हे एक दिन, हाँ, अप्सरा मन सोचे लगे, रात दिन नीचे नाचथन यार, एको दिन तो घूमे ल जाथन, त सबले ज्यादा तीन लोक 14 भुवन में सुंदर लोक हे, ते कते लोक हे? मृत्यु लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिहाँ हमन निवास करत हन। सब चीज, हाँ, परिपूर्ण हे। तरिया देख ले, कुआं देख ले, बोर मन में नहा ले, जादा हे त नदिया में चल दे, अउ तोर जीव नइ जुड़ात हे त वहाँ बांधा में चल दे, वहूँ तोर पूर्ति नइ आत हे त वहाँ समुद्र में बुड़ जा, जा। सब चीज के परिपूर्ण, झरना, जगह जगह, है नी, वातावरण, जंगल, झाड़ी, पहाड़, पर्वत, कइसे कम सुंदरता हे गा? हर प्रकार के जीव पाबे। अउ देवलोक में कहाँ? वहाँ कति कर चौकी डबरी कोड़ाबे। नहीं हे, नदिया ना। सबले ज्यादा सुंदर हमर मृत्यु लोक। अउ देवता मन आथे ते इहिंचे जाथे, अउ तरी धान नहीं जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आज हमन मृत्यु लोक भ्रमण करे जाबो गा, त कामे जाबो? अइसे कथे, अतका दिन ले नाचत हन इंद्र दरबार में, त एको ठन किराया नहीं करियो। हाँ, त काला करबो? कथे, एक काम करो, हाँ, कुबेर के पुष्पक यान हे, तेला मंगवा, अउ किराया इंद्र देवता दिही। जा, किहिस गा चित्ररथ महाराज, आज सब नचकारिन मन अउ सब हमन नाचा पार्टी वाला मन, हाँ, घूमे ल जाबो कहत गा पिकनिक। हाँ। त कामे जाहू? कथे, पुष्पक यान ला कहि देते का, दिही जी, कथे, ते कबे त नहीं दिही गा। अउ कुबेर ला कहि दे रे भाई, कुबेर धन के खजांची हो, कहे लगे, तोर पुष्पक यान ला दे दे रे भाई, अउ तोरो त मनोरंजन करथे जी, तहू ला नेवता देथन, नाचा होथे त। अउ उही कलाकार मन जाबो कहाथे, त दे देते, कथे, ले ठीक हे, जाओ आज भ्रमण करके आओ। त अपने अपन बइठिन त कलाकार हे, अउ अपने च अपन आत हन त काबर अउ, हाँ, दूसरा जाते नहीं, आज हमरे बर गाबो, हमरे बर बजाबो। धरो पेटी ढोलक ला। सबो जोरदार पुष्पक यान आकाश में जात हे अउ नृत्य चलत हे गा। अप्सरा मन नाचे लग गे अपने च अपने। हाँ, कहीं गलती होही तेला बताहू, कलाकार हे। हाँ, मतलब रिहर्सल करत हे। नाचे मन मोरा, नाचे मन मोरा, बदरा घिरी आई, बदरा घिरी आई, मौसम भीरी भीरी, नाचे मन मोरा, मगन दिल धीरी, नाचे मन मोरा, मगन दिल धीरी। नृत्य चलत हे। हाँ, मोजरा चलत रहा, नृत्य चलत हे। एक झन आइस तहन दूसरा डांसर आ गे, वो शुरू करिस। घूंघट के पट खोल दे तो पिया मिले, घूंघट के पट खोल दे तो पिया मिले, घूंघट के पट खोल। अइसे कहिस त भाई, डांसर गाथे त पेटी वाला ल गाए लागथे। घूंघट के कहत रहे त की जवान चित्ररथ गंधर्व ह पान ल लखाय रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली कलाकार मन अब्बड़ पान खाय। हाँ, गला खराश मत होय कहिके पान लखाय रहय, गलगल ले रस ह भरे रहय। अउ जइसे कहूँ कहत रही तो भर गे, काला कभी तो पुरखई हो जाही गा। कइसे करों, ये गाना बिगड़ जाही, अइसे कहिके, हाँ, पुस्तक यान में बइठे रहय त खिड़की डहर ले खत-खत ले थूक दिस गा। हटा, अभी पान नहीं खाना है, इहाँ गाना बिगड़त हे कहिके। अउ अइसे खिड़की डहर मुड़ी बुलकाइस अउ थूक दिस, वो कहाँ थूकत हे तेला नहीं देखिस, वो तो ऊपर में जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर में जात रहा, है नी? त यमुना जी में एक झन साधु नहात रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? गालव ऋषि, बड़े जान महात्मा हे दादा। अउ गालव ऋषि नहाय हे यमुना जी में, अउ पसर में पानी धरे हे, सूर्य ला अर्घ देथे। हमन गुरु बनाथन त अर्घ नहीं देथन गा। ओम सूर्य देवताय नमः कहत हे, पसर में पानी धरिस, अउ अर्घ दिस त फेर पसर में पानी उठाय रहय, ओतकी जुवार वो पान खा थूकिस ते खत-खत ले पसर में आ गे। गालव ऋषि ओतका बड़ महात्मा हे, देखिस, अउ देखथे ते पान खा थूके, देखिस ते समझ गे बा, ये चित्ररथ गंधर्व। त, अरे, तोला अतका अहंकार हो गे तोर कला के रे, जेमे एक संत महात्मा अर्घ देथे ते पान खा थूक दे। कइसे? ये भले 2 रुपया के पान हे, लेकिन तोर जीव जंजाल हो गे कि वो पसर ला, हाँ, थूके रहय ते पसर के पान ला धोइस नहीं वहाँ। त कइसे? उही, हाँ, खत-खत ले थूके रहय ते धरे-धरे द्वारका चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया करा, काबर? रिपोर्ट करे बर। तैं दगा मा डारे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मन के बात ला खोलस नहीं हस, अनमोल ना हस बोलत। कई झन बोलत नहीं। है नी? हाँ, प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये पसर में थूके रहय तेला धरे-धरे चल दिस कन्हैया। तोर राज में साधु मन के अपमान होथे प्रभु। अइसे तीन द्वारपाल मन गेट में खड़े रहय, तेमन भाला टार दिस। जान दे, ये काय धरे दादा, वहाँ रखत चुहत। वो तो पान ला खा थूके रहय, खत-खत। हाँ, बड़कन कथा डरा रही सोई, रखत असन दिखत हे। है नी, लहू बरोबर। खत-खत रे, खादा मार के दई दा। हाँ, वो एक पसर पानी रहय ते लाल हो गे। चाबे रही के उसने तो दिखही का खत-खता। धर के से लेगत रहय ता। उसने देखबे तल कर हला। ता एक जगह सिलपटहा चटनी पीसों केहेंव गा मैं। हाँ, सिलपटहा चटनी, हाँ, अउ चीला रांधे रहय। तेकर बर सिलपटहा चटनी पीसहूँ त दई दे। हाँ, वो मिक्सी में जमा दिस। अउ जमा के लानिस दिस एक कटोरी, गेजरा ऊपर में। मोला अच्छा नहीं लागिस, एला थूक-थूका के दे हो का हो? मोला उसने अच्छा नहीं लागिस। ता, वो तो मिक्सी में पीसबे, सरी गेजरा ऊपर में आ जाथे। ओला काला खाबे जी, देखबे तेमे फिर गाय के लइके तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल कई प्रकार के खवैया हे, जइसे नहीं तइसे। हाँ, एक ठन का मैगी कथे का? वो मैगी ल बनाय रहय, लइका मन अइसे खाय, वो अइसे खाय ते धारऊ निकल जाय। कहूँ खाबे महाराज, त मैं नहीं खांव बाबा, गेचरवा सही दिखथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल रंग रंग के उसने खा खा के हमन अपन शरीर ल बिगाड़त हन। पहिली के मन, डोकरा मन, बासी ल खाय, सुंदर। कन्हैया देखिस तब कहे लगे, प्रभु, का बात हे? कथे, देख कन्हैया, तोर राज में साधु का अपमान होथे। ये पान ल खा के खत-खत ले थूक दिस। मैं तोर पूजा करत रहेंव। तब क्रोध होगे भगवान कन्हैया, अपन अपमान ला भले सहि जाही भगवान, लेकिन भगत के अपमान ला नहीं सहे। कहे लगे, अरे, इही साधु संत मन धर्म की स्थापना करे, संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। इही मन भक्ति जागृत करे हे, अउ आज एकरे अपमान करत हे। महाराज, जे तोर अपमान करे हे ना, त काली बेर उठते ओकर मुड़ी पूजवन देख तोर चरण में राख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पान खा तोर पसर में थूके हे, त मैं प्रतिज्ञा करत हंव। कइसे? जे पान खा थूके हे नहीं, ओकर गर्दन ल काट के तोर चरण में राख दूं। हाँ, अब तो धो ले महाराज एला, कहाँ यमुना जी धरे धरे आय थूक ला, अब तो धो ले। मैं नहीं, मैं धो तो ले गा, मैं कहा था, काली बेर उठते ओकर अब गर्दन ला काट के तोर चरण में राख दूं। अब तो तोर जी जुड़ाही। कथे, "हव, संत के अपमान करे।" तब धोइन ओला, गंगा जल वल सब छीटी, एको कनी पानी पी ले, कथे, "मैं पानी नहीं पिया, जब तक ओकर पुजवा नहीं पाही तब तक।" यहाँ, अउ साधु पानी नहीं पी द्वारकापुरी में, तो भगवान नहीं पीस, अउ भगवान नहीं पी, तो कोनो पी? का? भगवान के 16,108 पटरानी, सब के सब लांघा। कई झन नहीं समझे, ते मन कोचकत, कइसे खाबो या कथे? ओती तो भगवान ह नहीं खाए, अब ते खाबे? ये कोन हे यहाँ? वो थूक थूक ल धर के आइया, उधर नहीं धो डारतिस। यहाँ के हमला लांघन होगे का? 16,108 पटरानी, भगवान कन्हैया के। अब एक एक झन नारी, 10-10 झन बेटा, एक एक झन बेटी, एको कनी वो अलवा जलवा में छट्ठी करे मर जाथे। 56 करोड़ यदुवंशी, एको कनी, एक झन नारी, 10 झन बेटा, एक झन बेटी, कन्हैया के, अउ 16,108 पटरानी तैले, कतका कन होई? वो समय में यदुकुल सन कोनो टक्करे नहीं ले दादा, अतका कन रहिन ओमन, ठेंगा धर के निकलही त। अभी एक झन रउत थर्रा देथे देवारी बाई। ता, उधर आओ रे, के पकड़ दी। अउ कोनो चला नहीं परे त अपन छानी मारथे। जा, निकले के जान, बराबर छानी दी। हाँ, वो देवता झलो कहाथे का, ये खपरा छानी झर रहा, लठाल, तमाशा करा था कइसे। मनमाने खपरा ल फोड़थे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया प्रतिज्ञा करिस ते नारद जी जान डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के मन ना नारद, नारद चेला, जेकर बाद रद नहीं होते नारद कथे। वो नारद कहे लगे, "अरे, ये रिपोर्ट करइया, थुकइया, झोंके अउ रिपोर्ट कर दी, अउ प्रतिज्ञा करे भगवान काली बेर उठते ओला मारहूं कही। अउ जे थूके हे ते जानत नहीं हे ता, ओला बता देथंव कि।" अउ नारद चले लगे कहाँ? उमन पिकनिक गे हे, गाना बजाना करत हे तिही छे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 श्री नारायण, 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 श्री नारायण, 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 श्री नारायण, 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 नारायण। वो नाचत रहा अप्सरा, तीसरे मन के बीच में प्रकट हो गया। नारायण कहिस नहीं, कहाँ के? आई, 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 कहिन अप्सरा मन बैठ गए। सब झन बैठ गए, म्यूजिक बजात हे, ओ, खिली बिली हो गए। तागा, कोन ह? चित्ररथ गंधर्व, इति बाजा वाला बंद होगे, तब ले के ढुकत हे। हाँ, नारद जी ओकर कान तीर में गिस अउ कहे लगे, "अब बीच भर बजा ले, जतका तोर म्यूजिक हे तेला। हाँ, काली बेर उठते तोर पुजवन परही," कहिस गा। उसने ठीक पट में देखिस, कथे, "कइसे कथस प्रभु?" कथे, "बने कथंव, होस हवास नहीं रहा, क्यों पान खाते हो रे?" कहिस। कइसे? 2 रुपया पान अउ तोर जंजाल हो, कइसे? पान खाए रहे ना? हव गा, हव, बिहनिया, अउ नहीं, 9-10 बजे असन। हाँ, बस ओतकी जुवान के घटना हे। कइसे? पान खाए बर खाए, लेकिन ओला थूके तेल देखे, कहाँ थूके तेल? हाँ, हाँ, हाँ। कते डहर थूके? ई डहर ले। त देखे, तरीका हे। वाह, वो तो गाना बिगड़त रहिस गा, तेकरे सेती उलट देंव, कथे तोर जीवन बिगड़ गे। गाना बिगड़त हे, तेल देखा था, तोर जीवन बिगड़ गे। कइसे? वो पान थूके ना, ते गालव ऋषि के ओकर पसर में थुका गे। अब पसर में थुका गे, ओला रिपोर्ट करे चल। त मैं जान सुन के थोरे थूके हूँ जी, कहा दिया। अरे त तोला देखना चाहिए कहाँ थूकना हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सोच समझ के देख के थूकना चाहिए भाई, थूकथस ऊपर में, हाँ, कोन जनी कहाँ जात हे। अब वो पूजा करत रहिथे कर, अर्घ देत रहिथे में थुका गे अउ रिपोर्ट कर दे। कहाँ? द्वारकापुरी भगवान कन्हैया करा। अउ कन्हैया प्रतिज्ञा करे हे, काली बेर उठते तोर पुजवन परही, ओकर चरण में अउ तोर मुंडी ल डालही। हे भगवान, अब मैं नहीं बाँचव, कथे, त कहाँ बाँचबे? पान खाबे ते बाँचबे। अइसे कहिस वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पान खाए खाए जेकर पाए तेकर थूके, नशा से मुक्ति पाओ। नानमुन में पान ल खा थूक दी, तेकर सेती लड़ाई होगे। हाँ, अभी देखबे परिणाम का होही ते। आजकल लइका मन गुटखा खाए रथे, जेकर पास तेकर थूकत। अइसे जगह थूक दी, वहाँ पुट्टी करे हे तेमे। अउ थूक दी, तीन घाव पुट्टी करबे तभो नहीं मेटाए को। अइसे अरे दादा, वतका पन जहर हे। हाँ? ता ददा के मन नहीं, दाई माई घलो फंसे नशा। बता दिस कि तोला, हे ना? फेर उठते तोर पुजवन परही ते नहीं बाँचस। कन्हैया वचन करे हे गुरु ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उसने कही तब तो कइसे कथों, मोला बचाए के कोई उपाय बता दे प्रभु, कृपा कर देते। त एके जगह हे बाँचे के। कइसे? ते जा कहाँ? अर्जुन घर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो तो ओकर बहिनी दमांद हे गा, अउ कन्हैया के सखा हे, कन्हैया जानी प्रतिज्ञा करे, कही तो मोला केचकच लेग दिही, बहतिया। कथे, "तते तोर मन से जा, कहाँ जाबे ते? अब बता तो तेला नइ पतियात हस, ले प्रभु तिही बता।" अइसे किहिस तब कहे लगे, हे ना, सुभद्रा माता ह कार्तिक स्नान करे ल ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कार्तिक स्नान करही वो। हाँ, पूर्णिमा के दिन। हाँ, अउ काली पूर्णिमा हे, अउ ते आज जाके घटोंदा म रबे। जइसे ब्रह्म मुहूर्त होही ना, सुभद्रा माता आय धरही, तहन ते बालक बन के रोबे घटोंदा म। अउ काकर लइका हे कहिके तोला चुप करही, अउ रोबे। जब तक बचन नइ दिही तोर प्राण के रक्षा करहूं कहिके, तब तक चुप मत होबे कहिस। हाँ प्रभु, अउ बचन दिही ते वो पूरा करही। कन्हैया के बहिनी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो उही कले भागिस ओ हा, कहाँ को कर पिकनिक सिकनिक दादा। ते जा रहा, कथे तुमन घर जा भाई हो, मैं नइ जाऊं दादा। ओ दादा, तुमन पूजवन पर पर। हम जात हन कि सब भागिस उहां ले गा। अउ जाके वो रात भर वो सरोवर में रहे रहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा रात के पहुंचिस ओ, रात भर रुके रहिस हे। ब्रह्म मुहूर्त में 4 बजिस ना, तब सुभद्रा माता पुण्य स्नान करे बर चले आत रहे। पूजा पाठ के सामान धरे हे, अगरबत्ती, हूम, गुलाल, बेल पान, दूध, दही, गंगा जल, सब शिव जी में अभिषेक करे बर। वो दिन पार्थिव शिवलिंग बना पूजा कर, कार्तिक नहाए जाथे त नहीं वो। हव, हमन तो महीना भर नहान दादा, लइका रहन ता, ते जगह मिले हे, ता तपस्या नइ करबे, कहाँ मिली? पहले अब्बड़ ठंडा, अभी कहाँ ठंडा हे? ई पैंती जी लेवा, परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकत हे चाहा के पानी, अतेक बटू नइ पूरे अउ डार दे पानी, सकल दूध दिखे लाल लाल पानी, ओठर भसकत हे फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जाही किरवई अउ गोरसी, तभी धार गोरसी लगाए। पहिली डोकरी मन अउ तोलका खटिया अउ गोदरी अउ कथरी, तरी धार गोरसी लगाए, कांचा हो जाए, तहू सुखा जाए। अब लइका थोरे उठही गा, नाती नातरा तो डोकरी दाई मन सन सुतन गा। एक झन ल पोटारे रहत, एक झन रोए, मैं कते कर सुतूं, मैं नइ सुतंव तो घर जगह नइ हे ते ह। ता सगा जाए ते बड़े घर होए ते गरीब घर होए, पेरा ल जठाए आजकल। जावे पेरा ना हुए बोझा कहीं, पेरा ल जठा दे, हे नी, अउ ओढ़ अउ सुत, रात बिहनिया उठते ते सरी चिपरा फेंके रहे। गर्मी नहीं का पेरा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ तोलका खटिया, हाँ, अब कुर्सी लगाबे कनिहा बुझा जाए। प्लास्टिक वाला नेवार में थोरे चलही खटिया डोली। अउ तोलका रहा, एती पलटते त बीचेच में आते, एती पलटते बीचेच में आते, ते बाउंड्री बाहर नहीं हो सकत ते। तोलका खटिया में गा, गिरे कोई डरे नहीं रहा। हाँ, माता मन हा, लइकोरी रहते मन, पिया खवा दे, लइका सुता दे, वो लुए चल दे। हाँ, वो लइका जाग जाए तभो ले, वो तो ऐसे करे, तू इच करा। एती करती तू इच करा, ओकर कसरत हो जाए। ता, अब का वो सोफा सेट निकल गे बरोबर, कई झन बाउंड्री बाहर हो जाए। ता, आई कहाँ गे गुड्डू पापा? का तो बाउंड्री बाहर हो गे। उंडा तुंडा गिर गे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरोबर में नहीं गा, लइका गिरत हे, सियान गिरत हे। अउ खटिया डोरी, तोलका खटिया में कोनो नहीं गिरे दादा। हाँ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ठंडा करा के रहा, अब्बड़ नहाए जाए गा, डोकरी मन घलोक जाए। लइका मन ल काय, दौड़न, गरम जाए त नदिया म बूड़न निकलन, अउ शिव जी के शिवलिंग बनान, अउ आरती करन गा। आरती करो, हर हर की करो, नटवर की, भोले शंकर की, आरती करो शंकर की। महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर, हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके आरती वारती करन, अउ हमन कपड़ा लत्ता बदलन, तहन डोकरी मन बूड़ के निकले। ओ मन करे, त ओ मन कहाँ खरहर फरहर वाला। अरे चलो रे, डोकरी दाई मन आरती करत हे। त ओ मन शुरू करे, तुलसी के चौरा में सालिक राम, का खबिहो सालिक राम कहिके आगे आधा ल चपक दे, हमन कहन काबर चपकथस दाई, का करबे बेटा, ठंडा म दांत ओठ बइठ जाथे रे। तुलसी के चौरा में सालिक राम, का खबिहो सालिक राम कहिके आगे आरती करे, डोकरी मन अब्बड़ दिन ले जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम भक्ति का पहली, हाँ। ता कार्तिक स्नान करे बर सुभद्रा माता उही सरोवर में वो आ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ के आराधना करत चले आत हे। सखी मन एती अगल बगल, अउ सुभद्रा माता पूजा के सामान लेके पहुंचे लगे उही गंगा किनारे में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए नाम वाले बाबा, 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 ए नाम वाले बाबा। गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गोरा नारा लइका, हाँ, बने हे, अउ खेलत हे, केहेंव केहेंव करत रहय। हे नी लइका, हाँ, जोरदार लइका, आँखी मूंदो में बना। एक दो तीन 50 कमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे। ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? रथे कि नहीं रहय? नहीं रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी, दांत जागे, भात खा, भोभला होगे त रसगुल्ला खा। जोरदार खाइए रसगुल्ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, गोरा नारा लइका। अब ये रोवत रहय गा। हाँ, केहेंव केहेंव कहय, अउ रोवत रहय गा। हाँ, सुभद्रा कथे, "अरे, अतका ठंडी में लइका काकर ए?" जाके टप ले धर लिस गा, माँ के ममता पड़े ना भई। हाँ, दूसरा के लइका रोवत रही, दूसरा माता मन पादा आथे। अ ये काकर लइका ए दाई, रोवत हे एके झन। त एमे ममता हे दाई मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। टप ले धरिस अउ ओला चुपे करवाए लग गे गा। चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। कही पहिली डोकरी मन अइसे डेना ल धरे, ओ मन नचाय। डिग डिगा, डिग डिगा हो, डिगा, डिगा, डिगा। अइसे कहिके नचाय पहिली डोकरी ढाकरी मन। पहिली कहाँ के सोहर फोहर, उसने, उसने करे, डेना ल धर के। अउ कइसनो रोवत रहय, माता मन चुपेच करवा दा। हमर मन कर नी रहय। जइसे लइका ल देबे रोही, किरिर किरिर करथे तेला। या, वो महतारी कर चुप रही। अब एक झन लइका आगे तहन माता मन ला गाना गाए छुट्टी मिल जाथे। नवा नेवा दिन आए ते गाना कही तो ल नी कही, कइसे या? ददरिया गात रथे कही, नी कही। अब एक झन लइका आन दे, वो लइका ल धरी अउ छत में चघ के शुरू कर दी। टूरा नी जाने रे नी। कइसे गाथस रे? अइसे कही, नी वो गात हँव, लइका ल सुतात हँव कही। वो सुताए नी ददा, वो जमात हे। त, हे नी, माता मन ला बहाना, एक झन लइका आगे तहन मिल गे ओला। त, सुंदर, लइका ल चुपे करवाए लगे, चुपे रबे बेटा, मोर चुपे रबे लाला रे। अउ रोए गा, कहे लगे बेटा, जो जो कोई कमी होही तेला मैं पूरा करहूँ। तो, हे ना, कोई भी कष्ट होही तेला मैं दूर करहूँ। हाँ, तोर प्राण के रक्षा करहूँ रे, ते चुप तो हो जा। एक घांव किही, दू घांव किही, तीन घांव किही, अउ तीन वचन हराइस ना, तब वो लइका चुपे होगे गा। चुपे होइस हे, त दासी ल दे दिस, जइसे देत रहय, ओतकी जुवार प्रकट होगे वो चित्ररथ गंधर्व। तब तो सुभद्रा माता कहे लगे, श्राप मिल जाही तेला, कोन छल करे ला? बोल, चरण में गिर के, माँ, मैं छल करे बर नहीं आय हँव, मोर प्राण के रक्षा करे बर आय हँव। कहे लगे, ते कोन हस तेला बता? कथे, मोर नाम चित्ररथ गंधर्व हे माँ। कइसे आय? बोल। अइसे किहिस त कन्हैया मोला काली बिहनिया मारहूँ कहिके प्रतिज्ञा कर दे हे। अउ ओकरे बर तोर शरण में आय हँव, त मोर भाई मारहूँ कहिथे त मैं बचहूँ रे? ते बचन दे हस माँ, मैं तोर प्राण के रक्षा करहूँ कहिके, ते छतरानी हे। कइसे? अब ते बचन ला कइसे पूरा करबे तेला ते जान। फंस गे गा सुभद्रा माता। त कारण का हे? मैं पान ला खा थूक पारे हँव, काला उसी को कर पसर। त तोर आँखी फूट गे रिहिस रे, तो कहा। साधु महात्मा ऊपर थूक दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं नी जानों दाई, वहाँ ऊपर ले थूके हँव। अउ पसर में चल दिस तेला भगवान कर रिपोर्ट कर दे हे। हाँ, अउ काली बिहनिया मोर पुजवन परही कथे दे 2 घंटा में। हाँ, मोर प्राण ल बचा ले दाई, अब ते बचन दे हा, तोर प्राण के रक्षा करहूँ कहिके। सुभद्रा कहे लगे, धर्म संकट में पड़ गे, भगवान जेला मारहूँ कही तेला कोन बचाही गा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राखे राम के लेगे कोन अउ लेगे राम के राखे कोन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मारने वाला उही हरे अउ बचाने वाला उही हरे। अब कइसे बचाओं, ते मोला धर्म संकट में फंसा दे। अब ते बचन दे हस माँ, कृपा कर। हाँ, नारद, जेकर बाद रद नहीं होय तेला नारद कथे। ओकर में थोरे दिमाग हे, दिमाग कतना रद के। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर। सुभद्रा कथे ले चल, पूजा करन दे, तहन मोर साथ में जाबे। हाँ। तब विश्वास होगे, चित्ररथ गंधर्व ले मोर प्राण बाँच गे कइसे लाल। जइसे किहिस हे, स्नान ध्यान करके गिस त ब्रह्म मुहूर्त हे नी, एक काम कर रे, कइसे ये पाटा तरी खुसरे रह, अउ जब तक मैं नी बोलहूँ ना, तो निकलना नहीं। हाँ, ते जब तक नी बोलहूँ कथा, मैं जीवन भर रह, कभी तो ऊंचे खुसरे रहूँ मैं। मोला बाँचना हे दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो सोफा सेट के तरी में खुसेर दिस ओला, तरी दा। अर्जुन उठिस, स्नान ध्यान करिस, पूजा पाठ करिस, भोजन पानी करिस, अउ कछेरी चल दिस गा। हाँ, जइसे कछेरी ले वापस आके 12 बजे, हाँ, 12 बजे भोजन पाए बर, ततकी जुवार सुभद्रा मैया अपन तिरिया चरित्र शुरू कर दिस हो। चुंदी मुड़ी बगरा दे हे, कपड़ा लत्ता फेंक दे हे, चूरी चाटी लंते तंते बगरा दे हे। अउ रिसा हे गा, ये दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के लीला अपरंपार हे दादा, ओला उही मन जान सके, तिरिया चरित्र मचा दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पहुंचिस हे अर्जुन हा, सुभद्रा, ए सुभद्रा, रसोई कुरिया में गिस नहीं हे, बेडरूम में गिस नहीं हे, छत ऊपर देखिस नहीं हे, बखरी धार नहीं हे, कहाँ गिस, जाके देखते तो खोली में। हाँ। चुंदी मुड़ी बगरा हे, मुंह तुमा असन फूल गे हे। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हमर गांव भाई, अब इहां कइसे होथे तेला हमन का जान। हाँ, हमन मन के रखिया बरोबर हे, नहीं गा? ए दे खसर्रा। ता, ये अभी दाढ़ी बनवा, अभी रात के बिहने कर बर फेर पीकी फूट जाए। ता मैं तस कटा के बाढ़त रहो, रोगहा कोन बनात रही कहिके। अउ कतक पइसा देबे गा? हमन खेती वाला ते मन मरत हन, नऊ ठाकुर वहाँ दाढ़ी बना के बिल्डिंग ढाल डारत हे। कइसे? हाँ, मालिश कर देबे 100, दाढ़ी बनाबे 50, चुंदी अउ दाढ़ी बनाबे 100। कइसे? एक करी ठेप दे कबे तीन चार राह पट देथे चेथी चेथी ला। अउ अच्छा मालिश करथे कथे, नी भैया, अइसे गोपला करही अउ राह पटही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हमन ला, हाँ, तुमन ला बने बना दे, चिकना दे। अउ हमन ला देखत हस नहीं, डारा खांधा नहीं। बने बना हे दाई मन ला। तब कम से कम सुंदरता बना दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन, गोप ले, कहाँ हे वो तोर बहू? वो तो खुश रहे, तुमा असन मुंह फुलो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुभद्रा रिसा रहा, अर्जुन जा कहे लगे, सुभद्रा, अरे का चीज के तोला दुख हो गे वो? हाँ, कपड़ा लत्ता नहीं हे वो, कहीं कोनो कहि दिन, हाँ, चीट न पोट, भूखे न भूखे, कइसे? कहीं लेबे, कोनो जा घूमे जाहूं कहत हे, कोनो तोला कड़ा जबान बोले, चुप, कहीं नहीं। जे जे कबे ते मैं कर दूं, फेर अइसने मत कर, हे नी? हाँ, जब ले ते आए, तब ले हंसी खुशी हे। अब आज तोला का हो गे? काबर ते नहीं बोलत हस, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का? बोल ना। हाँ, अलम बोलनी हो गे रे, कथे नहीं तइसने। काबर नहीं बोलत हस, तेला बता। अर्जुन कहे लगे, ते जे कबे ते मैं वो करहूं, बोल। हाँ, त मैं कहूं त इसने करता हूं, नहीं बोला। आए तेला रिसास का मतलब? हाँ, ते जे कबे ते मैं वो कर दूं, बोल। तीन बचन हरिस गा वहू ला, ते जइसने कबे तइसने मैं करहूं, लेकिन शांत रह भाई, अइसन मत रह। अइसे कहिस हे तब वो चुंदी मुड़ी बगरे रहे ते खोपा पारिस गा। हाँ, का बात हे तेला बता, बता, निकल रे, अइसे कहिस ओला। वो पाटा भीतरी खुसरे रहे तेला, निकल। कोन ला निकल कथे हे? देखथे ते चित्ररथ गंधर्व, प्रणाम। हाँ, ते कइसे इहां हे? अउ का बताओं महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तान, अइसे, अइसे, अइसे। मैं पसर में थूक डारेंव का? काकर जी, कथे गालव ऋषि के, पान खा, अब वो रिपोर्ट कर दे, काकर करा, तो डेढ़सारा करा। कन्हैया के, अउ कन्हैया मोला बेर होही तहन पुजवन दूहूं केहे, प्रभु, एकरे सेती तोर शरण में आए हों। अउ ते केहे हा, प्राण ल बचाहूं कहिके, मैं कहां केहे हों? तोला कते दिन में अभी तोला देखत हों, सुभद्रा माता ल केहे नहीं, ते जइसे कबे तइसे। हाँ, त मैं कहत हों तइसने वहू कहे। हाँ, वो कथे। तब तो मोर डेढ़सारा संग लड़ाई करवाबे हो। भगवान के वचन ला कटवाबे ते जानत हस, मैं ओकर आज्ञाकारी हूँ, वो जो कहि दिही तेला मैं करहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आ ते धर्म संकट में खड़े कर दे सुभद्रा, कथे का करबे, हे नी? हाँ, छत्री मन के वचन हे महाराज, प्राण भले चल दे, लेकिन एकर प्राण के रक्षा तोला करे लाग। अर्जुन के सकल सूरत उतर गे, ओहो, कहाँ कहाँ मोला धर्म संकट में फंसा दे सुभद्रा। हाँ, त बचाबे महाराज, ये कल भूत दो कहा, कहाँ कहाँ हमर घर आगे झंझट खड़े कर देथे। हमन अतक सुंदर बनत हन, ओकर चरण के स्पर्श करके मैं जीवन बितात हंव, अउ ते ह उहाँ लड़ाई खड़े करवा दे। ते भूत, त मैं कइसे, हव, बाँच जाबे, जा, मोर आगू मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जे चित्ररथ चलते चली, अर्जुन कथे, अब बेर होवत हे, कइसे करंव? कहाँ उहाँ चाहा पानी दादा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेर होते काली पुजवन दिही कहत हे, कइसे करंव? ये कन्हैया रथ संवारी अउ चले लगे कहाँ? देवलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवलोक जाथे चित्ररथ गंधर्व खोजे। अजी बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना, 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 तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना, तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। दुर्गा मैया की जय। कइसे? चले लगे, कन्हैया जाके देखिस उहाँ भगवान खड़े होइस, तब तो इंद्र हाथ जोड़ के खड़े होगे, "आओ, आओ प्रभु, आओ।" कइसे? कहाँ हे तो? आओ, वो डांसर, वो चित्ररथ गंधर्व निकाल। मैं प्रतिज्ञा करे हंव आज, वो संत के अपमान करे। का बतान महाराज, वो तो काली पिकनिक गे हे, तब ले फरार हे। त गा, हे नी, आइसक्रीम खा के फरार हो गे जी, हे नी। वो सुनिस हे तोर मरना ल, भागे हे ते, वो आबे नहीं करे महाराज। अब काला मैं बतांव कहाँ गे हे ते, वो जहाँ भी लुके, हाँ, पताल में लुक जाय, ओला पूजवन दे बिना नहीं छोड़ंव। कन्हैया फेर वापस आत हे, बीच में नारद जी मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण, श्रीमन नारायण, नारायण, श्रीमन नारायण, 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 श्रीमन नारायण, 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 नारायण। हाँ, प्रणाम देव, कहो, कहाँ से आत हव? अइसे कही तब का बतांव, मैं चित्ररथ गंधर्व ल खोजत हंव। अउ वो भाग गे, अउ मैं प्रतिज्ञा करे हंव नारद, हाँ, कि बेर उही अउ ओला, हाँ, पूजवन दूहूं कहिके। अइसने कही तब तो कहे लगवा, ओला इहाँ कहाँ खोजत हस गा? कइसे? वो तो सुभद्रा माता घर हे। अर्जुन घर हवे। सही कथस जी? कथवा, मैं ह भेजे हंव, देख के आन के। अइसे कहि दिस गा। देख, इहिच भेजे, जा उनके मारबे कहे। अब इहिच मरइया ल भेजत हे, मतलब लड़ात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ात हे वो तो, त अर्जुन नहीं जानय जी, प्रतिज्ञा करत हे, वाह, जानत हे, त कइसे वाह, वाह, ओकर प्राण के रक्षा करे बर उही खड़े हे दादा। ये दे, कन्हैया कथे, यहू अर्जुन बड़ विचित्र हे, मैं प्रतिज्ञा करे हंव, तेला जानत हे, वो ओला रोके हे दुश्मन। ले ऊंचे जात हंव कहिके इंद्रप्रस्थ आए लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खेत में खड़े रहा अर्जुन धनुष बाण धर के, हे नी? हाँ, जे पान खा थूके हे ते भीतरी में, अउ जे झोंके हे ते वह द्वारकापुरी में, अउ दूसरा मन इहाँ खड़े हो गे दादा हथियार धर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कन्हैया ला देखिस त प्रणाम करे लगे, प्रणाम वासुदेव। अर्जुन, तें नइ जानत हस, मैं प्रतिज्ञा करे हंव तेला। अब जानत हंव प्रभु, त कइसे? महूं बचन दे पारे हंव, ओकर प्राण ला बचाहूं कहिके। कइसे? कहे लगे, देख, मैं प्रतिज्ञा करे हंव अर्जुन, तें हट जा मोर सामने से। वो चित्ररथ गंधर्व जहां भी हे, तें मोर सामने में ना। कथे, अब मैं नइ हट सकंव प्रभु, हे नी, मैं बचन दे हंव प्राण ला बचाए बर, त महूं प्रतिज्ञा करे हंव जी। अइसे कही तब तो अब कइसे करबो अब? अब मोला एकर हटाबे तब हटाबे तब जाबे, मैं तो नइ हटंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। त संभल जा, जादा समय नइ हे मोर करा, निकालिस धनुष बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धनुष बाण निकाले हे, अर्जुन घलोक निकालिस अपन गांडीव, संधान करिस अउ भगवान के चरण में मार दिस बाण ला। अउ जइसे चरण में बाण गिस ना, भगवान के चरण में गिस ते फूल के वर्षा होए लग गे। हाँ, मतलब प्रणाम करत हे वीर मन के उही बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हैया देखिस फूल के वर्षा त उठाइस बाण, अउ बाण ढिलिस ना, त ओकर सर ल छियत निकल गे बाण, मतलब आशीर्वाद दिस। कन्हैया कथे, "ए दारी सर ल छियत नइ जा, ए दारी पोंगत जाही, ए दारी काटत जाही।" हाँ, हर घांव आशीर्वाद दिही कहिके मत कबे। अर्जुन कथे, "त तहूं साथ मत समझ में, हर घांव पांव परही कहिके।" कइसे? अब भाई योद्धा हे, दोनों खड़े हो गे। त कन्हैया निकालिस बाण अउ अर्जुन बाण निकालत हे। इमन तो नर अउ नारायण हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म, अगले जनम में धर्म अउ मूर्ति के ओकर बेटा रहिन, एक के नाम नर अउ एक के नाम नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे घंटा कर्ण ल मारिस, हाँ, 100 ठन कवच ल ओकर टोर दिस, एक ठन कवच के साथ में जनम ले हे कोन हा? हाँ, कर्ण, उही अगले जनम में घंटा कर्ण रहिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बद्रीनाथ जाथन दर्शन करे ला, त पहिली गांव माना गांव, भारत के पहिली गांव हे, त ओती लाबे त, हे नी? वो माना गांव में घंटा कर्ण के पूजा होथे, ओकर पांव परबे तब बद्रीनाथ जाबे। हाँ, हमन गे रहेन ते ओकरे पांव परेन, जय घंटा वाला ददा कहिके। घंटा कर्ण वो शिव जी परम भगत रहिस गा, लेकिन विष्णु जी नइ माने, अइसने अइसने घलोक भगत होही। भले शिव जी के अनन्य भगत, लेकिन विष्णु जी नइ माने, ओकर नावे झन सुनाय कहिके घंटा बांधे रहे में। विष्णु जी के मंदिर करा आय, ठनन ठनन बजाय, मत सुनाय मोला कहिके। अतका दुश्मन। कइसे? अउ तपस्या करके सूर्य देवता कर ले 101 ठन कवच कुंडल पा गे। हाँ, एक ठन कवच कुंडल कोई भेदन करके बताय, सब देवता भागे ओला देखे हो। कोन कवच कुंडल ल टोरही? कइसे? हाँ, जाके सब देवता मन भगवान ल निवेदन करिन, नारायण ल, प्रभु कृपा कर देते, ये घंटा कर्ण ल ते मार देते। कथे, मोरो नइ हे सामर्थ मारे बर। सूर्य देवता वरदान दे, कइसे? अउ सूर्य नारायण कथे, मिहीच हरंव, अब मैं 101 ठन कवच कुंडल दे हों, अब मैं कइसे भेदन करहूं, ओकर बर सोचे लागही मोला। समय देव कहिस त भगवान बैकुंठ ले निकल गे, अब बैकुंठ ले निकल के एकांत जगह खोजिस हो, कहाँ ओकर बर विचार करंव, शांत जगह। कभी भी मन, हे नी, हम मूड खराब होथे, कहीं सूझत नहीं हे ना, त एकांत में जाव, एकांत में जाके बइठ जा, कोई न कोई तोला दिमाग मिल जाही, काबर शांत होही त। अउ घर में रहिबे त वो कहाथे, वो कहाथे, मति भ्रम हो जाथे। शांत से विचार करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भगवान नारायण निकल गे अउ निकलिस अउ कहाँ आए लग गे? हाँ, हिमाचल, हाँ, कैलाश पर्वत। उही शांत जगह हे, शिव जी अउ पार्वती डेरा बांधे। हे भगवान, ये जगह में हम तो शिव जी के जगह हे, अउ एला मोला दे दे कहिके कइसे कहंव? अइसे कहिके नारायण, हाँ, लीला रचिस, लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारायण लीला रचे लग गे, अलकनंदा नदी बहत रहे, हे नी? अलकनंदा नदी बहत हे, उही नदी में भगवान विष्णु लइका बन, ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नहीं दे। हाँ, मैं वो दिखाए रहिथे ते वाला नहीं बोलत हूँ भाई, ये दूसरा कथा हे। बद्रीनाथ गेन तब एला पाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान लगा कथा सुनो, अंते तंते नहीं। हाँ, इधर घुस जा। ये छेंके का पेट हे। हाँ, करवा लो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन गे भगवान नारायण, अउ अलकनंदा नदी तीर में रुदन करे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकर रुदन करिस ना, त कैलाश पर्वत में चल दिस। माता पार्वती के आसन ह डोले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आसन डोलत हे डगमग डगमग, हे नी? पार्वती कथे, "हे भोलेनाथ, हे भोलेनाथ।" कथे, "काय?" "काकर लइका ह रोवत हे वो?" "अउ काकर लइका होय, तोला का करना हे? ओकर दई लेग जाही," किहिस। भगवान तो जानत हे कोन हे तेला, लेकिन माँ के ममता बड़े, लइका के रुदन ल सुनिस ना, माता पार्वती कैलाश ले उतर गे। अउ आइस के अलकनंदा नदी में देखिस त लइका परे हे ठंडा, अलकनंदा नदी बहत हे, अउ उही कर नारायण लइका बने हे ना, ते टप ले धर डारिस गा, अउ टप ले धरिस अउ जइसे गोदी में राखिस हे, लइका चुप हो गे गा। मोला बेटा, मोला बेटा कहिके बुलाबे वो माई। मोला बेटा कहिके बुलाबे वो माई। मोला गोदी मा खेला ले वो मोर दाई। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। तोर बिना कोनो नइये मोर, अर्जी सुन ले दाई मोर। बाबा तोर दुलारी, मोला गोदी में खेला ले दाई। मोला बेटा, ए हो, बेटा कहिके बुला ले वो माई। लइका जइसे कैलाश में लेगत रहय ना, शिव जी बइठे ते करा, वो तो नारायण हे गा, माता गोद पइस ते नींद पर गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ धरे धरे लइका ल गिस त शिव जी ल कथे, "देख तो महाराज, एकर महतारी नहीं का हे ते लइका ल अलकनंदा ठंडा नदिया में छोड़ दे रहिस। मैं नाने हों।" शिव जी कथे, "अब लान डारे हस, सुत गे त जा, गुफा में सुता दे जा।" हाँ, ठंडा हे। अउ सुता के जइसे अइसे पार्वती बइठे हे, एती दोनों झन गोठियात हे, त शिव जी कथे, "अरे उठ गिस होही वो, जाके देखबे कि।" त जाके तपस्या में बइठे। तो नारायण हे गा, जाके शिव जी अउ पार्वती देखिन ते हाथ जोड़ लिन, "प्रभु, आप अतका लीला करके आए हो।" कहे लगे, "मोर बेटा के रूप बन गे।" कहे लगे, "माँ, हाँ, अतका दिन ले मोला शांति नहीं मिले रहिस, अउ जइसे ते मोला गोद में उठाए ना, हाँ, तो मोला शांति मिल गे। हाँ, अब एक विचार लेके आए रहेंव।" कइसे? "ये जगह में तपस्या करना चाहत हंव, तो ये जगह मोला दे देतेव।" अब महतारी अउ बाप के चीज में बेटा के हक रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मोर माता बन गे अउ शिव जी मोर पिता बन गे। हाँ, अब मैं तुंहर पुत्र बन गेंव, त ये जगह मोला दे देते। पार्वती कथे, "चलो, तेरा डंडा लुसाल चल।" अब ये बांटा देते आधा, आधा कैलाश ला, आधा ल ओला दे दिस, एक खंड में छोड़ के वो पार के खंड में चल दिन ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही कर तपस्या करिस गा भगवान नारायण, अउ तपस्या करिस ना, त बर्फ गिरे, बर्फ गिरे, ततका पटा गे ओकर। काय बात? घंटाकर्ण ल मारे बर सोचत हे, तपस्या करत हे। 101 ठन कवच कुंडल दे सूर्य नारायण। अउ बेधन कइसे करों, कइसे वो मरही, एकर बर भगवान नारायण ला तपस्या करना पड़ गे। अतका पटा गे बर्फ में। एक महीना बीत गे, लक्ष्मी माता कथे आई, ये कइसे नइ आय दाई, के हे तेहा? नारद जी बतात हे, वो तो तपस्या करत हे वो डोंगरी में। आई, ओला का चीज के जरूरत हे? कथे, दुनिया के कल्याण करे बर हे दाई, फोकट में बड़े देवता नइ बने। कइसे? कहाँ हे? कथे वो कैलाश में, शंकर जी डेरा डंडा उसल के दूसरा डोंगरी में चल दिस वो। अब उही डोंगरी में बइठे हे, जाके देखिस ते अतका पटा गे बर्फ में। हे भगवान, ये बर्फ में पूरा हो जाही, गड़बड़ होही। तो लक्ष्मी माता, एकर तपस्या मत बिगड़े कहिके बद्री पेड़ बन गे, बद्री। अब बद्री पेड़ बन के छइहां कर दिस ओला, अइसे बर्फ गिरे ते में चट के। विष्णु जी अतका बांचिस, तपस्या ल जागिस त देखिस ते बद्री पेड़, उही लक्ष्मी। ता कहे लगे, लक्ष्मी, ते मोर तपस्या में, हे ना, हाँ, सहयोग प्रदान करे, अब बद्री पेड़ बन गे, जा आज ले एला, ये स्थान ला बद्री के नाम से जानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बद्री काला कथे? संस्कृत में बोइर ला बद्री कथे। बेर भगवान ला नइ खवइस का, राम जी ला? हाँ, तो संस्कृत में ओकर नाम बद्री, बोइर के पेड़ बने रहिस। कोन ह? लक्ष्मी जी। एकरे से उड़ीसा में ज्यादातर अभी अगहन, हाँ, लक्ष्मी पूजा चलत हे, ओती, हाँ, बोइर पेड़ पान ला चढ़ाथे। हाँ, बोइर पान ला चढ़ाथे देवी करा, अउ ते बद्री पेड़ बन रहे दाई, अउ ये बोइर पान। उड़ीसा में चाहे विश्वकर्मा बइठारे, कि गजानन बइठारे, हे नहीं, चाहे कोई भी देवी देवता हो, वो बोइर के पान हो उत्तम हे बाबा उड़ीसा में, वो बोइर पान ला चढ़ाही क्यों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? बद्री पेड़ बनिस लक्ष्मी जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लक्ष्मी के रूप हे, तब तो राम जी खाहे सबरी माता के हाथ से। ता, अउ वो जंगल में अउ कहीं नइ रिहिस होही का? करू कांदा रिहिस होही। हे नहीं, लेकिन बोले चला, भाई, वो में लक्ष्मी के निवास हे, इलाका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बद्री विशाल कथा, तब विशाल नाम के राजा रिहिस अयोध्या के। हाँ, वो लड़ाई में अपन पूरा राजपाट ला हार गे, अउ उही बद्री में जाके तपस्या करिस। बद्रीनाथ प्रसन्न हो गे। बद्रीनाथ प्रसन्न होइस तब कहे लग गे, का चाहिए? कथे, मोला राजपाट अउ दे दे महाराज, अयोध्या के राजपाट मोला मिल जाय। अउ तो उही झंझट ला छोड़ के ते तपस्या करे हस जी? नहीं महाराज, वो राजगद्दी मोला चाहिए। अइसे कथे, ले, तथास्तु, जा, अउ लड़ाई करबे अउ राजगद्दी तोला मिल जाही। अउ इहाँ तपस्या करे हस ना, एकर सेती आज ले एकर नाम बद्री विशाल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बद्री बोइर ला कथे, लक्ष्मी जी बोइर के पेड़ बने, तेकर सेती बद्री नाम पड़िस। अउ विशाल नाम के राजा तपस्या करिस, एकर सेती ओकर नाम बद्री विशाल हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तब भगवान तपस्या करिस त सुजीत के अलकनंदा नदी के तीर में धर्म अउ मूर्ति, हाँ, पति पत्नी दोनों झन, धर्म अउ मूर्ति, एमन तपस्या करत रहे बाल बच्चा बर। भगवान विष्णु कथे, जा, मोर आशीर्वाद हे, ई दिन के आप में पुत्र आही, जा। त डबल रोल, दू झन पुत्र होइस, एक के अनुहारी, ओकर नाम नर अउ नारायण। त एक ठन डोकरी में नारायण तपस्या करिस, एक ठन डोकरी में नर। हाँ, बद्रीनाथ जाबे तब बीचों बीचे रद्दा, अउ डोंगरी मन बाढ़त, जे दिन नर अउ नारायण, हाँ, वो डोंगरी अइसे मिल जाही पर्वत हे ना, वो दिन कलयुग समाप्त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, येरी बेरी भसकथे ते उही तो हे गा। नर नारायण डोंगरी भसक देथे, जा, फेर कोकलेन में साफ करथे। कइसे? के दिन ले कोकलेन में साफ करबे? वो जुड़त, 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 जुड़ गे, बद्रीनाथ के, हाँ, रद्दा बंद हो गे, मतलब समझ जा, कलयुग के समाप्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नर नारायण मन तपस्या करिन, तेला देखिस घंटाकर्ण। अरे, मोला मारे बर एमन तपस्या करत हे, कहिके दौड़े। हाँ जी, तब नारायण, वो एक झन तपस्या करे, एक झन लड़ाई करे। एक दिन में एक ठन कवच ला टोर दे, भागे, फेर दूसरा दिन फेर कवच पहिर के आय। हाँ, त नर, हाँ, लड़ाई करे त नारायण तपस्या करे, एमन दू झन रहा। एक एक दिन में एक एक ठन ला कवच ला टोरिन, 100 ठन कवच ला टोर दिन। एक ठन कवच बांचिस, तेला पहिर के भागिस सूर्य देवता करा। मोर प्राण ला बचा महाराज, बड़े बड़े देवता नइ सकिन तेला, मैं तो एक साधु मन टोर देथे कहिके। ता सूर्य देवता कथे, ले भाई, मोर आश्रम आय हस ते रोक देथंव। नर नारायण पहुंचिन ते वंदना करिन, प्रभु, मोरो आशीर्वाद के लाज ला राख ले, एला मैं वचन दे रहे हंव, 108 ठन, 101 कवच कुंडल देहूं। कइसे? एक ठन बांचे हे तो दया कर दे, छोड़ दे। एला मारे बर अवतार ले हन हमन जी, कथे एक काम अउ कर, एक घांव अउ अवतार ले ले। मारे बर तोरे हाथ में मरही, लेकिन एक घांव अउ ले ले। अब यहू अवतार लिही, त एक काम करबे, ए दारी ये जनम लिही ना, त उही कवच कुंडल के साथ भेजबे। तब ओला मारबो किहिस। त उही कवच कुंडल के साथ में, हे नी, घंटाकर्ण मरिस ना, हाँ, मुक्ति पाइस, शिव जी कर गिस, मोला मुक्ति दे दे, मैं नी देंव, जेकर से दुश्मनी करे, तेकरे कर जा किहिस। भगवान नारायण कर गिस, पाँव परिस त भगवान कथे, जा, आज ले तोला मुक्ति मिलही, अउ मोर दर्शन करे के पहिली तोर दर्शन करही। हाँ, अइसे भगवान दयालु, जीवन भर ओकर नाम नइ लिस। हाँ, नारायण के, एक दिन ओकर शरण में चल दिस त ओला देवता बना दिस। आज घंटाकर्ण ल देवता मानथे, माना गाँव। ओला पाँव परबे तब अंदर जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कवच कुंडल के साथ कुंती गर्भ में जनम लिस। कोन ह? कर्ण ह। कवच कुंडल रिहिस नी, वो घंटाकर्ण हे अगले जनम में। ते हा कर्ण के नाम से प्रसिद्ध होइस। उही ला त अर्जुन मारे बर अवतार ले हे का। अर्जुन ह नर ए अउ कृष्ण ह नारायण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आज नर अउ नारायण दोनों झन खड़े हो गे लड़ाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा मारे बर अवतार ले हे अउ दोनों दोनों लड़ाई होत। अर्जुन ओती खड़े हे, एती कन्हैया खड़े हे, अउ ताने धनुष बाण गा। हाँ, अब आगी बरत ल ढीले गा बम्बर, आगी बर जाए त महल पूरा भुंजा जाए कहिके। अउ जइसे आगी ढीले त यहू त अर्जुन हे, ये पानी वाला वरुण बाण ढीला, जइसे मंत्र पढ़े ते, चिड़ी, बादर गरजे, पानी बरसे दादा। सावन आयो रे, सावन आयो रे, सावन आयो रे, सावन आयो रे। ये ओंघावत हे जी, वो लुलु का हे बिचारी। जेकरा फेर एक कनी बात हे, ढोलक ठाक ले बाजी ता। जेकर ही, अउ फेर कथा चलथे ता। अइसे कर, लटपट संभालत हे वो। कुकरी ओंघाथे तेला देखे हस नहीं। ये तिल देखा हो, हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके। ये दारी अउ करबे त अंगरी बताहूँ। नाम नइ जानहूँ त लुगरा कलर ला जानहूँ। कइसे? तबला ताली बजाना हे। मन लगा ले प्रभु के भजन, मन लगा ले, मन लगा ले। बाजा, बाजा, बाजा पेटी। सबो झन तो खाए हो ता? तूने को जाने एकादशी हो। सब ला ताली बजाना हे। मन लगा ले हरि के भजन मा, मन लगा ले। इकरे चा, उहाँ तो गदर मदर हो जा। गाँव दाई हो, अइसे झगड़ा लड़े बर कइसे अगुवा जाथे, तो मुद्दा रहिए के। अभी दू झन माईलोगन ला झगड़ा होन दे, ये माइक ह फेल हो जाए। तागा, कहीं, कहीं। अब अभी जवान ह कइसे, सब ला बोलना हे। मन लगा ले हरि के चरण मा, मन लगा ले। मन लगा ले, मन लगा ले, मन लगा ले, मन लगा ले, प्रभु के चरण मा मन लगा ले। लौटे दोबारा फिर नहीं वो पावे। कराथे। कइसे? हाँ, समय होत रहा, फेर टिक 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 हुआ रहा। कन्हैया कथे, हाँ, हाँ, अइसन में नइ बने। उठाइस अपन चक्र सुदर्शन गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चक्र सुदर्शन अमोघ अस्त्र हे। हाथ अइसे करिस तहन अर्जुन के हाथ से धनुष बाण भाई, अब नइ बाँचव। मोर 9 ले 10 पुर गे, एमे बड़े बड़े नइ बाँचे, त मैं का बाँचहूँ? अइसे किहिस हे, हाँ, तब तो अर्जुन कथे, हाँ, देखे जाही। हाँ, अब मारहूँ त मारहूँ, महूँ एको कन निकाल करहूँ किहिस। राहत ले एको ठन हावे त नहीं हे किहिस, ते टाप ले एक ठन बाण हाथ में आगे लगा, पाशुपात बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्जुन घलोक शिव जी तपस्या कर रहे। कइसे? अरे भगवान के आराधना करबे, कोई न कोई फल मिलथे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। का गा? ते ओकर विश्वास तो करके देख, नाम ले देबे तब किम कट जाथे गा। हव, तई नहीं। अउ शिव जी बड़ा विचित्र देवता हे, ओ मन आगे तो ओकर एके दिन में प्रसन्न होगे, अउ मन नइ आइस नहीं तो जीवन बीत जाही। का? एक झन बाबा रहा, बाबा 4 बजे रात के नहाय जाय, ब्रह्म मुहूर्त, कुकरा बासा, पहिली कुकरा बासी त नहाय जाय। रामायण में बरनन हे भाई, गौतम ऋषि गिस नहीं नहाय बर, कुकरा बासा, अब तो कुकरा च नहीं, सब मन पिया मन सिराते थे। काला बासी हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? कुकरा च नहीं हे, काला बासी। 4 बजे रात के नहाय जाय बाबा नहाय बर, शिव जी स्नान करवाय, धोवा धोवा चौर बेल पान, चौर चढ़ाय, दिया बत्ती करे वापस आय। अउ रात में मुंदरहा हो जाय त गरवा ढीले बर रहू छोकरा जाय तरिया पार बर। जाके देखे त ठोमा ठोमा चौर चढ़े हे, घुसिया गे रहू छोकरा। ये बाबा पगला गे। ठोमा ठोमा चौर ला लोग लइका खातिर इहाँ पसंद चढ़ा कहिके दू तीन टेम्पा दे दे ददा। शिवलिंग ला दू तीन टेम्पा, दू तीन टेम्पा दे, खलखल ले चौर झर जाएगा। अइसे शंकर जी वहाँ महीना भर बाबा पूजा करिस तेकर कर परगट नहीं होइस। वो दू तीन टेम्पा दिस तेकरे कर परगट होगे। डम डम डिगा डिगा, शंकर उमापतिया, डम डम डिगा डिगा, शंकर उमापतिया, डम में भूत लिया, भूत लिया, आए भोले, डम डम बोले, आए भोले, डम डम बोले। महाराज, कलम सांप हे। इति देखना, सांप निकले। अंतेल देखा, बड़े जान सांप। अउ रहू छोकरा देखिस त घबरा गे गा। हाँ। रहू छोकरा कथे, "ते कोन अस गो?" "अरे का वरदान मांगबे त मांग ले भइया, लेकिन इसने बिहनिया झन ठठाए कर," किहिस। हाँ। "ते कोन अस?" कथे, "मिही तो अवघड़दानी हों, तोर मार के मारे सिहरत हंव," किहिस। "दुनिया पूजा करथे ते बिहनिया ठठाथस, का वरदान मांगबे त मांग ले।" रहू छोकरा कथे, "वरदान देबे गो?" कथे, "हव।" "त एक वरदान दे।" "कइसे?" "जेला मैं मर जाय चाहंव ते मरी जाय," किहिस। का ओकर भावना चूस रहे, काबर? ये पूजा करके थोरे परगट करे हे, ये तो मार मार के परगट करे। त मारे चलत वरदान ल मांगही का? जाति रही भावना जैसी, अब प्रभु मूरति देखी तिन तैसी। अउ जेकर भावना गलत हे, ते उसने तो वरदान मांगही का? पूजा पाठ करे जाथव, मंदिर द्वार जात हो, ते मन म शांत रहा। कोई अशांति मत रहे, क्रोध मत रहे, पूजा सफल नहीं होही। त कहाँ पाबे आजकल? पूजा करे जाही, नीचे खटर पटर होत हे, घूच न होती। दिन भर ले ठीक से पूजा करा भाई, ओला करन दे, तहूँ कर ले। अउ तोर कर समय नहीं, एक मत जा, जय भगवान का, अउ नहीं, तोर काम बूता में। कर्म सबले बड़े पूजा हे का? कइसे? वो करम करत हे, तहूँ में भगवान के नाम जुड़ते हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।